जगदलपुर म बस्तर प्रेस क्लब के कार्यक्रम म मुख्यमंत्री होइन शामिल। किहिन कि नक्सली समस्या के समाधान म प्रेस के माध्यम से लोगन ला जागरूक करे म प्रेस के भूमिका बहुत महत्वपूर्ण हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन बस्तर प्रवास के दौरान आज बस्तर जिला पत्रकार संघ के कार्यक्रम में भी शामिल होइन। ये मौका में पत्रकार संघ डहार ले मुख्यमंत्री के अभिनंदन करे के संग में कुछ मांग पत्र के बारे में भी चर्चा करे गिस। ये मौका में मुख्यमंत्री ह पत्रकार मन ल भरोसा देवाइन कि उनकर सरकार हमेशा मीडिया में काम करने वाला कर्मचारी और पत्रकार मन के हित में काम करे बर तैयार हे। एखर सेती राज्य मंत्री परिषद के बैठक में भी समय-समय में जोन भी सुझाव या मांग आथे, ओखर पर सहानुभूति और सकारात्मक ढंग से विचार करे जाथे। मुख्यमंत्री किहिन कि बस्तर में नक्सल समस्या के समाधान में और ओखर आगू बस्तर के विकास में मीडिया के जरिए जोन जागरूकता लाए जात हे, ओकर निश्चित रूप से काफी बड़े योगदान हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।